बकरा कतना कट जात होही लगभग? अब बकरा अइसे ओमे अब 1000-1200 कटथे, अउ बाकी अगले संडे अउ अइसे निकल जाथे। अउ यहाँ जोत के बारे में भी? अब जोत ह तो 12 महीना वो जलते रथे माता जी के। अपने अपन? अपने। हाँ। अब ओकर शक्ति के जोत हे माता रानी के। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त कइसे आप मन? उम्मीद करथों कि आप सब झन मस्त हो। आप मन के स्वागत हे संगवारी हो मोर फिर से एक नए ब्लॉग वीडियो में। अउ आज की वीडियो संगवारी हो काफी इंटरेस्टिंग होने वाला हे, काबर कि आज मैं आप मन ला ले चलथों एक अइसे जगह जेन हा साल में एक बार खुलथे, वो भी 5 घंटा के लिए। त आज मैं आप मन ला ले चलथों संगवारी हो निरई माता मंदिर, जेन हा चैत्र नवरात्र के पहला रविवार के खुलथे। त आप मन कंटिन्यू बने रहो संगवारी हो, आप मन ला पहिली से जानकारी देत हों। अउ बाकी आप मन मोर चैनल में नया हो संगवारी हो, त चैनल ला सब्सक्राइब करके वीडियो लाइक जरूर से कर दू। अउ ये साइड के संगवारी हो रोड के नजारा आप मन देख सकत हो, गर्मी के दिन में पूरा पेड़ मन ह सुखा गे हे, पत्ता मन सब झर गे हे। अउ माता निरई मंदिर ह संगवारी हो धमतरी जिला म स्थित हे। अभी मैं आ चुके हूँ संगवारी हो बारूका में, अउ यहीं से हमन ला राइट साइड कटे बर पड़ही, त आप मन कंटिन्यू वीडियो में बने रहो संगवारी हो। ये सीधा गरियाबंद जाही, अउ यहाँ से जाबो हमन हा राइट साइड। अउ ये हरे संगवारी हो पैरी नंदी, अउ निरई माता मंदिर ह संगवारी हो मोहेरा ग्राम के पहाड़ म स्थित हे। अउ अभी जस्ट संगवारी हो मैं ह पहुँच गे हूँ मोहेरा ग्राम। ये आप मन देख सकत हो, लिखा हे मोहेरा ग्राम। अउ रोड के तैयारी भी कर चुके हे संगवारी हो, ये आप मन देख सकत हो, रोड मन ला भी अच्छा से बना के रखे हे। माता निरई में संगवारी हो भक्त मन के द्वारा हजारों बकरा के बलि दिए जाथे यहाँ, अउ ओकरे नाम से संगवारी हो माता निरई ला जाने जाथे। अउ ए जग संगवारी हो भवन वगैरह बने हे, ये आप मन देख सकत हो ये जग के व्यू। तो ये जस्ट सामने में लिखा हे निरई माता मंदिर जाने का मार्ग करके। अभी यही ऊपर साइड जाथे संगवारी हो। अभी संगवारी हो फाइनली मैं ह पहुँच गे हूँ माता निरई मंदिर जाए के मेन द्वार में। आप मन देख सकत हो ये लिखा हे जय माता निरई करके, सेवा समिति करके लिखा हे। अउ ये जस्ट सामने में संगवारी हो दो ठो शेर बना हे भव्य, जेन ह अभी ढके हुए हे। अउ ये जग भी लिखा हे निरई माता मंदिर। अब यहाँ संगवारी हो एक पुजारी भी हे, ओकर से बातचीत करथन अउ पूछथन ये मंदिर के बारे में का मान्यता हे तेला। त आप मन कंटिन्यू वीडियो में बने रहो संगवारी हो। ये हरे संगवारी हो यहाँ के पुजारी, ये बाबा से बातचीत करथन अउ पूछथन माता के बारे में। त यहाँ मंदिर के का मान्यता हे बाबा? कुछ तो मान्यता होही। अब जो भी श्रद्धालु आथे ते तो मन चाहे मांगत ही माता जी ला। हाँ। जो भी अपन बकरा होय ते सोना होय ते चांदी होय, चाहे फूल भी होय ते फल भी होय, हर चीज में माता हा मान्यता हे। अउ यहाँ मतलब हजारों के संख्या में बलि दिए जाथे बकरा मन के। हाँ। हाँ। कब कब खुलथे मंदिर ह? वो चैत नवरात्रि फर्स्ट रविवार। हाँ। अउ सब श्रद्धालु मन के मनोकामना पूर्ण होए के बाद सब बलि वगैरह देथे। सब बलि देथे। हाँ। पूर्ण होए के बाद। हाँ। सोना चांदी जैसे अपन शक्ति अनुसार। जो भी शक्ति अनुसार। हाँ। अपन जो मन में जो भी जच गे। हाँ। हर चीज में माता हा मान्यता हे। हाँ। अउ यहाँ जोत के बारे में भी? अब जोत ह तो 12 महीना वो जलते रथे माता जी के। अपने अपन? अपने अपन। हाँ। अब ओकर शक्ति के जोत हे माता रानी के। हाँ। जोन पुजारी एक दिन चघिस हो तो जला के उतरिस ना, तो 12 महीना के लिए फुर्सत। अउ यहाँ शेर वगैरह भी हे ऊपर में? हाँ, शेर हे, भालू हे। हाँ। बहुत हे जंगली जानवर। वही कारण से तो ऊपर जाने आने बर बंद कर दे माता रानी ह। कई दुर्घटना हो गे, एकर नी रहत रहिन, चघ जाए। हाँ। मक्खी हे, भांवर मक्खी। अब हाँ। माता के, वहू माता च हे भाई। हाँ, हाँ। वो भी परेशानी कर देथे जनता ला, गलत ला नी सहे। यहाँ शराब, नशा खा के चघना मना हे। जैसे चमड़ा के बेल्ट लगाए हे, वहू उतार के चघना हे माता रानी के दरबार में। हाँ, सब नियम हे का? हाँ, सब नियम हे। नहीं, यहाँ लाली बंदन कुछ नहीं चले। मतलब सादा नरियल वगैरह बस चल। नरियल अगरबत्ती। हाँ। जो भी फूल चूड़ी, मतलब सिंगार वाला सामान नहीं चढ़े। वाला सामान नहीं चघे ऊपर। हाँ, हाँ। कई झन धोखा में जंगल झाड़ी जात हे, चल देतिन ओकर स्थान ऊपर में। हाँ। अब सामने में माता हे, ऊपर में जात हे तो थोड़ा वो आड़ बना दे हे, बियारा अपन घेरा। हाँ। जान लेथे जनता तो ये माता के दरबार ये करके। अब ये कौन से गांव के अंतर्गत आथे? निरई। निरई? हाँ, पंचायत तो मोहरा है। हाँ। हाँ। और गांव निरई? हाँ, माता भी निरई माता। हाँ। गांव, अब वो माता के नाम में अब गांव बन गांव बन गए, हाँ। हाँ। कितना आदमी आथे लगभग पहला रविवार के खुलथे त? पहला रविवार के लाख से ज्यादा रथे जनता। लाख से? हाँ। हाँ। ये पूरा भरे रथे जनता मन के मारे। भरे रथे, रोड में कोई जगह नहीं रहे, जगह नहीं रहे, हाँ, महूँ आए रहे। हाँ, हाँ। हाँ, अतका भीड़ भड़ाका होथे मेला ह। हाँ। बकरा कतना कट जात होही लगभग? अब बकरा अइसे ओमे अब 1000-1200 कटथे अउ बाकी अगले संडे अउ अइसे निकल जाथे। हाँ, हाँ। हाँ, बीच बीच में। हाँ, हाँ। बाकी ओतका वो कटहीच हो। हाँ, हाँ। निरई माता मने निरंकार हे। निरंकार, हाँ। तोर श्रद्धा विश्वास तेरा। हाँ, हाँ। उहाँ कोई मूर्ति नहीं हे। हाँ। न कुछ नहीं, पखना को ओकर आकार हे वही में। हाँ, हाँ। हाँ। अब माता रानी खुदे मंदिर पक्की के चीज ला नहीं चाहत हे। हाँ। हाँ, कई मंत्री विधायक आ गे, सीढ़ी के चघोए बर सीढ़ी बनाबो कहत हे, तो ओहू भी जगह नहीं देत हे। हाँ। हाँ। वो कतना ऊपर हे तभो ले? बहुत ऊंचा हे पहाड़। मंदिर हे? हाँ। हाँ। वो 1 किलोमीटर पर ही पहाड़ी चघबे तेकर से ज्यादा तो नहीं। हाँ, इहाँ ले 1 किलोमीटर। हाँ, बाकी ऐसे चघत हे तब भी कोई आदमी यदि चोट लग गे तो यदि खून आ गे, ऐसे वो दिन कोई शिकायत नहीं रहा है। हाँ। अब माता रानी के ओकर कृपा है भाई। हाँ। हाँ। 4 बजे पहाट के मुंदरहा हे त ते थोरे पहाड़ी में जाबे, बाघ भालू के जागा में। हाँ, हाँ। तो एकर चघे के नियम हे 8-9 बजे। सुबह? सुबह। अउ के घंटा पूरा रात, शाम तक रथे? दिन भर तहन खुल्ला रही। दिन भर? हाँ। हाँ। दिन के बुड़ा के। हाँ। 9 से हमन चघबो, हाँ। ओकर बाद उतरबो, तब जनता ला आदेश देबो कि जाओ दर्शन। हाँ। उतरबो, तेकर बादे बकरा कटिंग करा होथे। हाँ। तो इहाँ के ग्राउंड ला आप मन देख सकत हो, एदे जस्ट ए सामने से संगवारी हो मेन मंदिर जही माता निरई मंदिर, जेन हा 1 किलोमीटर पहाड़ में चढ़े ल पड़ही ऐसी पैदल। वो अभी बंद हे, वर्जित हे। माता ह जस्ट पहाड़ के ऊपर में हे अउ नीचे में बकरा मन के बलि दिए जाथे। यही संगवारी हो नीचे में माता के स्थापना मूर्ति हे, ओकर दर्शन करवाथों आप मन ला। मैं ह संगवारी हो इहाँ चैत्र नवरात्र के फर्स्ट रविवार के आहूँ अउ आप मन ला वीडियो दिखाहूँ, त मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर से कर ले रहो संगवारी हो आप मन ह। इहाँ संगवारी हो नवरात्रि के समय जोत भी जलाए जाथे, त आप मन देख सकत हो ये सब जोत जलाए हे, ओकर मन के नाम लिखा हे। मंदिर जाए से पहिली संगवारी हो मेर सूचना लिखा हे, जेमे निरई माता का मुख्य मंदिर साल में एक बार खुलता है, पहाड़ी के ऊपर जाना प्रतिबंध है, अउ माता में लाली चंदन गुलाल वगैरह नहीं चढ़ाए जाए। तो बहुत सारा नियम हे संगवारी हो, जेमे शराब वगैरह पी के भी ऊपर नहीं चढ़ना हे माता के दर्शन करे बर। अउ जेन आदमी ह संगवारी हो ये नियम के पालन नहीं करे, ओला भांवर माछी ह जरूर से तंग करथे, परेशान करथे, चाबथे। त संगवारी हो आज के वीडियो ल बस यही एंड करथन। अउ वीडियो अच्छा लागिस होही संगवारी हो त वीडियो ल एक लाइक करके चैनल ला सब्सक्राइब जरूर से कर दू। त आज के लिए बस इतना ही, मिलथन नेक्स्ट ब्लॉग वीडियो में, तब तक के लिए राधे राधे, बाय बाय।